समधी महाराज। बराती आगे तइसे लागथे वो। हाँ, बराती आगे। जा न त चोंगी माखुर दे देबे, पानी वानी पिला के आबे। मैं नोनी मन ला बलावत हँव। हाँ, लइका मन ला बुलाते हैं। इंदल, ओए। ए हरे तोर ससुर घर। तोर ससुर घर हे? ए! तोर ससुर घर हे? मोर नहीं रे, तोर, तोर। हैं? तोर ससुर घर हे बेटा। तोर ससुर घर हे? ये दे। एकर तोर बातेच उल्टा चलथे। हाँ, तोर ससुर घर हे। अरे तोर नहीं, मोर ससुर घर हे। हाँ, मोर ससुर घर हे। ये दे, अभी बनिस हे भाई। मोर ससुर घर हे। ए बेटा, ले मैं आत हँव। कोई ला कुछु बोलना नहीं हे। हैं? समधी महाराज। आओ रे, दिव्या। सीताराम, सीताराम महाराज। सीताराम समधी। अउ सब मंगल कुशल अच्छा हे जी? सब मंगल कुशल से हन। आप मन तो बने हो? हाँ। अउ का हालचाल हे? ठीक हे महाराज। अउ फोन फान में तो आज तो बात पानी गिर दिस, अउ धान लुवाबे कहत रहे हन। अरे, अरे, अभी तो दू चार दिन लुवई बंद रही जी। हाँ। सीताराम समधी। या, ए, मैं तोर समधी हँव रे। अउ तैं कहे तो? अरे बेटा, हैं? मोर समधी हे तो मैं समधी कहेंव। हाँ? वो तोर ससुर हे। तोर ससुर हे? इकरे पाके हमर घर के हे निधन कहत रहिस रे। तोर ससुर हे? मोर ससुर हे बेटा। हैं? मोर ससुर, ए तोर ससुर हे। तोर ससुर हे? हाँ। अरे फेर ओसने कथस रे तैं ह। ले मोर ससुर हे। हाँ, मोर ससुर हे। पाँव परबे जा। हैं? पाँव परबे बेटा जा। इला? हव। ले, ये मोर इज्जत ल लिही रे, टूरा नहीं बचाय रे। पाँव परों गा? तोर मन हे गा? ले। तोर मन हे कहत हे। ओ पाँव परई हर कोई पूछे के रे बैरी? तोर मन हे कहत हे तो। नहीं पूछे रे, जाके पाँव ला छूथे, पाँव परथे। जा पाँव परबे जा। पाँव परत हों गा। खुशी रह बेटा, खुशी रह। पैरेच ला, गोड़ेच ला ओकर नी छुइस हे, पाँव परत हों गा कथे। बने बने गा? हाँ, बने बने, तुमन बने हो? हाँ, बढ़िया हन बेटा। हाँ, बने हन। अउ तोर दाई अच्छा हे? हाँ? तोर दाई? बाबूजी। फाट गे रे। कइसे होइस रे? मोर दाई ला पूछत हे। तो कइसे होइस? तो कइसे कहूँ? ले। हैं? अब तोर दाई ला पूछत हे, तेला ओला बताय नहीं सकत हे, मोला पूछे बर आत हे। हाँ, कइसे कहूँ? बने हे कहि देबे जा। बने हे। एकर बुद्धि अकल हे। मोर दाई गा? हाँ। बने हे। बने हे बेटा? हाँ। ठीक। पसंद करे हस? या। मैं जाबे। वो काबर पसंद करही रे? अब मैं कइसे करहूँ तहाँ ले? हाँ, त तो पूछत हे। ए, मोर पसंद हे बेटा, ओकर पसंद कइसे होही? महाराज। हाँ समधी महाराज। आओ बैठो, बैठो। बैठो महाराज। दिव्या, नव्या, दिव्या। आई पाँव परत हों। हैं? बैठो महाराज, मैं लइका मन ला भेजत हँव। ठीक हे, ठीक हे। खुशी रहो, बड़े बड़े। कइसे करत हस? हैं? कइसे करत हस? अब बैठ ना। ले बेटा, तैं बैठ, तैं बैठ बेटा। बैठो, बैठो। ले। ए, इसने तोला बैठे बर कहे हँव। हाँ। एती मोड़। हैं? एती मोड़, एती मोड़। ले। अब एती रही तेला एती मोड़ कहेंव त एती मोड़िस हे। अरे पगला। तो कत धान मुँह करों गा? एती मुँह नहीं करके ओती मुँह कर चल। एती मुँह करो। ओती मुँह कर बेटा। ए दे, अभी बढ़िया दिखत हस, लेकिन एती घूम। हैं? एती घूमे बर कहत हँव बेटा। ले, फेर घूम के उसने बइठे रे। अरे पगला, कुर्सी ला अइसे धर के घुमा, बइठ। कुर्सी धर के? धर के घुमाना हे। ले, तोर संग में मैं पागल हो जाहूँ बेटा। हैं? पागल हो जाहूँ तोर संग में। काय कथस गा? अरे कुर्सी ला अइसने छोड़, मुँह ला एती कर। ओला छोड़, मुँह ला एती करके बइठ। अभी कइसे? तो ओला पहिली नइ कथे। तोर अकल नइ हे। हाँ, मैं कहाँ साइकिल में आए हँव? साइकिल में आए हँव कथे। कइसे हो अनुसुईया के दाई? आई पाँव परत चाचा। खुशी रहो बेटी, खुशी रहो। कइसे चोंगी माखुर दे के आ गे? बराती आ गे, हाँ, बराती आ गे। नोनी मन, ले लाली भाजी के नहीं? जाओ तुमन लाली भाजी खवा के बोल। लाली भाजी के नहीं? हाँ। करके आवा जावा। हे गा? हाँ। काय बेटा? आ तो। इमन कोन हे? इमन ना तोर सारी मन हे। तोर सारी हे? अरे, मोर नहीं, तोर सारी हे, तोर सारी। अच्छा, तोर सारी। ले। तोर सारी, ओमन कइसे करही? तोर सारी नहीं बेटा, मोर सारी। हाँ, मोर सारी। हाँ, ये दे। तो कैसे करही? वो मन हाँ। नेघा में आही गा। हैं? बरतिया ला परघाय बर आथे। परघाही? त? का गेड़ा में? ए बाबा, गेड़ा में परघाथे बराती ला। तो काम परघाही? अरे, पानी एक लोटा लेके आथे अउ परघा के लेगथे। परघा के? त? बैठे रह। चल या रेखा। ले चल। रेखा। आई, का हे? ओ बैठे ते मन हरे का या? आई, उच्च हरे कस लागत हे, हाँ। चल जाबो, चल। ले चल। ये किसे करे? आई पाँव परँव जीजा। ए, जीजा कथे, मैं मर गे हँव। ए, मरे ला जीजा नहीं कहे। हाँ, तो मैं तो जियत हँव गा। आई पाँव परत हँव भाटो। हाँ, ये बने कहिथे भाटो गा तू। अरे बेटा, हैं? जीजा काला कथे जानथस? जीजा वो सियान ला कथे। सियान ला नहीं रे मोर बाप। हाँ? अपन के भाटो ला जीजा कथे छत्तीसगढ़ी भाषा में। जीजा? त? मैं मर गे हँव का? नहीं मरे हस गा। ले चल ये लाली भाजी खाओ। ए, का भाजी खवाबे? लाली भाजी। ए, मैं नहीं खाऊँ लाली भाजी। त का भाजी खाबे? मैं वो नानपन ले, मैं मोर दाई दे जे एक दिन, वो दे छोड़ दे। ए। नहीं खाऊँ गा, खून बाकी दिखथे। अरे बेटा, नेंघा हे लाली भाजी खवाए के। हैं? लाल भाजी खवाए के नेंघा हे। तो खोटनी भाजी नहीं बने? खोटनी भाजी, मुनगा भाजी, चेंच भाजी हे तो दे। मुनगा भाजी ला बर बिहाव म नहीं खवाए रे बेटा। हाँ, ले गा ले। हैं? आने हाँ चेंच भाजी खला। चेंच भाजी हे? हाँ। हाँ, ओला दे। ले चल या। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए रे बरतिया मन पट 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 करथे रे। आए रे बरतिया मन पट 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 करथे रे। ए, कोन मट मट करिस रे? अरे, कैसे करथा भाटो? कुर्सी में बैठे नहीं सकत हे। मट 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 करथे कहाथे। ते ह कैसे मारे बर? हाँ, चुपचाप आके बैठे, मट मटाथे ना मन। ए बेटा। हाँ, वैसे कही मट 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 मट। ए! कोन मट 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 मट? एतिया तो रे। हमन का मौजा मट मटाबो का? ए। चुपचाप बैठे ते देखत हे। ओ बिचारी मन तोला कहीं करत हे। हाँ, तो मट मटात कहाथे। चुपचाप बैठे नहीं देखत हे। ओ मन गाना में भड़त हे बेटा, भड़ौनी गाना ये हे। हैं? बरतिया मन ल इसने गाना गाथे, जोंगथे, भड़थे गा, हाँ, भड़थे गा। मटमटाथे कहाथे। त ते जानथस का गाय बर? हमन मटमटाथन। नहीं मटमटात का, चुपचाप रह। चुपचाप, चुपचाप काबर रहबो? साग रांधे भात रांधे बसिया पसाए रे। साग रांधे भात रांधे बसिया पसाए रे। दुल्हा डउका के बेटा बसिया पसाए रे। दुल्हा डउका के बेटा बसिया पसाए रे। काकर मेछा में हंसिया दताबे रे? हैं? काकर मेछा में हंसिया दताबे? कइसे ते मार देबे का? तो मेछा में हंसिया दताबे त मोर मेछा बाँची। काय? गाय, हैं? अरे, गाय के काम हे, ओसने गाथे। गाय के नेंग हे? नेंग हे गाय के। त हमर बछवा के नेंग हे? ए, हमर बछवा के नेंग हे रे। त हमर गाय ओसने। ए बेटा। मेछा में हंसिया दताही, ते एक कमरा नहीं होय। बरतिया मन ला वइसने जोंगथे बेटा, जानत हस? बरतिया मन ला वइसने जोंगथे। ते जानथस का? हाँ। त तहूँ एको ठन गा देना बेटा। खाए बर मखना पिराए बर पेट रे, खाए बर मखना पिराए बर पेट रे, का लइका होई टूरी हंसिया के बेंट रे, अउ रापा के बेंट रे, कुदारी के बेंट रे, हमन नहीं जानन। जानथस ठीक हे, ये का कुदारी अउ रापा के बेंट ला कथस रे? हमन नहीं जानन का? ले वो भाजी। दरबिरी दरबिरी आए बरतिया कोठा मा ओलियाए। दरबिरी दरबिरी आए बरतिया कोठा मा ओलियाए। कोठा मा तो भुसड़ी चाबी, खपरा मा खोजियाए। कोठा मा तो भुसड़ी चाबी, खपरा मा खोजियाए रे। भुसड़ी चाबत हे। ये भांची मन घलो अइसे बने हे। दरबर दरबर आए हन। नहीं आए के बेटा। चुपचाप रेंगत आए हन। चुपचाप आए हन। आई में बैठे तो कोठा में ओलियाए हन। नहीं ओलियाए के बेटा। अब भुसड़ी चाबत हे, खपरा में, कतक दान खुजियाए। ए, गाना गाथे वइसने बेटा। हाँ, डौका के दाई हर का बूता करत। ए, कते दूल्हा डौका के दाई हर का बूता करत हे कथे? हैं? ते दूल्हा डौका अस कथो? हाँ। तोर दाई घर में का बूता करत हे, तेला इकरा पूछबे। दूल्हा डौका कहे? दुल्ही डौकी के दाई कथे रे बेटा। ओला पहिली नहीं बताते। अबे जानत हो एला कही कि के तो बता। दुल्ही डौकी के दाई हर का बूता करत हे, वो का बूता करत हे। चूल्हा ला दुल्हा बनाथे, समधिन ला लाजे शरम नहीं तो लागे, समधिन के लाजे ऊपर बाजा बाजे, लाजे ऊपर बाजा बाजे, समधिन के लाजे ऊपर बाजा बाजे। हमन नहीं जानन, हमन नहीं जानन। चुपचाप बैठ। हाँ, चुपचाप नहीं बैठबो का? देख ना। या, कैसे करत हो तुमन? ए भांटो। ए दादा। ओए। ए मला उठा ना रे, मोर गोड़ हरू करत हे। ये हरू करत हे नहीं कहे रे, गरू करत हे कथे। हाँ, हरू करत हे, उठा, उठो ना रे। ए भांटो। ओए। हमर लाली भाजी खान ओकर पैसा देगा। ए, का खाए बा पैसा दो? आई नेंग कहीं। हाँ, मन कहाँ का बाबू? उठा लगा। ए उठ वो भांची, उठ वो, काबर मोर बेटा ल परेशान कर डारत हो? त पैसा दिही त तो उठबो का? ये त तुम्हारा पैसा लागही। त कैसे नहीं लागही? ले ठीक है, मैं दूहूँ पैसा दाई, लेकिन उठ दो थोड़ा से। 3000 देबे। 3000 दूहूँ। ले ठीक है, दूहूँ। अउ कहाँ जाबे ते, कहाँ जाबे? बैठे ना ना। अउ कहाँ जाबे? बैठन दे, कहाँ जाबे? कहाँ जाबे रे? छोड़ रे, छोड़ बेटा, छोड़। ए भांटो, का है? मोर कनिहा टोर दे रहे दाई। हाँ, पट्टी बंधवा डार जा। ठीक है, चल घर। नहीं, कैसे करही? घर ला लेगही बेटा। तहूँ आना। त महूँ जाहूँ, चल। हाँ, चल, हाँ। चल। आना का। ले ना, जात होगा। ये मैं रचना करत है घर में, कैसे करी हो रे? कुछ नहीं करे बेटा, चल। हैं? चल। घर में। हेलो, चल। ए दोस्त, अरे यार, कहाँ ते? वही बात ला मैं तोला पूछत हूँ। ते ये गांव में ते कैसे आस भैया? तो ते कहाँ यहाँ आए हस? अरे वो 10 साल हो गए यहाँ। 10 साल हो गए? ता, यहाँ तो रहिथों यार। यहाँ रहथस? यहाँ रहिथों भाई। ओहो। बड़ दिन के बाद देखे हों यार तोला। हाँ, बहुत दिन के बाद तोला भी देखे हों मैं। अब पढ़े छोड़े हन, हाँ। तै अलग, मैं अलग। अलग, अब काला देखबे? अच्छा ये बता, हाँ? तै ये भीड़ भाड़ में ते कैसे आए हस यार? अरे बराती आए हों यार। बराती आए हस? बराती। काकर बराती आए हस? अरे मोर बराती। तोरे बराती? हाँ। ले, अइसने संगवारी रहिथे। कैसे? अरे बचपन ले एक साथ पढ़े लिखे हन। अब तैं शादी करना चाहत हस, अउ तैं मोला एक ठो कार्ड नहीं दे यार। अरे यार जल्दीबाजी हो गई ना। तो अतेक भी का जल्दीबाजी यार, संगवारी मन तो भुला हस भाई। अरे मोला खुद पता नहीं रहिसे। तोला पता नहीं रहिस? हाँ। मतलब बचपना वाला शादी है? बचपन के बिहाव हे। अरे, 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 अरे। नानपन के। नानपन के ना? मोला खुद मालूम नहीं है। हैं? ते बने, बने? बने, बने यार। हाँ। तो इही घर बरतिया आए हस? हाँ, इही घर है। पक्का इही घर है? हाँ, इही घर तो हे गा। मरबे। मरहूँ? हाँ, नहीं मरबे ते अब। काबर? ते ये घर के बारे में जाने हस अभी ते? नहीं। हाँ, तो मरबे अब। ए, काय करबे? का होइसे घर ला? का होइसे? हाँ? तैं हा जेन लड़की ला शादी करना चाहत हस ना, हाँ। ओकर आदत व्यवहार ठीक नहीं है यार। आदत व्यवहार ठीक नहीं है? ता? त हड़िया थे? मरीज गे। हड़िया में कोन खाथे यार? तो कैसे ठीक नहीं है? अरे, ओकर सेटिंग है, सेटिंग, सेटिंग। सेटिंग है? हाँ। बढ़िया है। अब बढ़िया है। तो सेटिंग अब बढ़िया तो है। नहीं समझे? अब तोरे भाषा में समझाऊं तोला मैं। हाँ। अरे, मोहब्बत, मोहब्बत। तो मोहब्बत तो गाड़ी के तुमी में रथे। चल, चल, अभी गाड़ी जा, मरबे मजा के। तो का मोहब्बत? कैसे अड़हा आदमी हस यार, तैं ओतेक पढ़े लिखे होके? कैसे? अरे, वो लड़की हर ना दूसरा लड़का से प्यार करथे। दूसरा लड़का प्यार करत हे? ता? अब मोला नहीं करे? मरीज गे रे। हाँ जी, वो दूसरा लड़का ला प्यार करथे, तो तोला कैसे प्यार करही भैया? तो मोर घर जाही तो मोला प्यार करही। मर बे, तोला प्यार करही। हाँ? अरे, हैं? तैं ह ओला अगर शादी करके ले जात हस जबरदस्ती के, हाँ। अउ तोर खाना में अगर वो जहर मिला दिही तो? तहाँ तो मैं मर गए। तैं मर गए, अउ तैं मरे तो तोर दाई ददा मर जाही। वो मन मर जाही। अब मैं पीला मरो। तो कैसे का करना है? तो कैसे करबे यार? अब बराती आहन, बराती वापस जाबे तो हो नहीं बनत हे। अब सही बात है यार। हैं? अब अच्छा ये बता। हाँ। अब बचपना के शादी है रे। हाँ। त तें ह वो लड़की ला कभू देखे हस जिंदगी में? नहीं देखे। नहीं देखे हस ना? हाँ। अच्छा, वो ह तोला कभू देखे? कभू नहीं आए के। पक्का? पक्का। अगर तैं मोर कहा मानबे, हाँ। तो तोर जिंदगी संवर जाही, बच जाही। कैसे? तेहा वो लड़की ला शादी करके ले जा। ले जा। प्यार पूर्वक ले जा। हाँ। ठीक है? हाँ। जइसने तोर घर ला जाही। जाही। ओकर तीर ला झन जाबे। हाँ। हाँ, ओला नी गोठियाबे। हाँ। अउ ओला नी देखबे। हाँ, कतक दिन ले रही? के दिन तोर घर मा रही यार? मोर तीर में नी आय ना, मोला गोठियाय ना, मोर संग में बइठे, भागी। ता? बाँच गे। बाँच जाबे तेहा। क्या बात दोस्त, बता दे तो बन गे यार। बचपन के अबे मैं पीला खतम हो जाते हैं। मैं पीला मर जाहूँ। हाँ, मैं जानता हूँ परिवार के बारे में। ठीक है, ठीक है। ठीक है। ठीक है, तो रुक ना, खाना वाना खा के चलबे। ना, हाँ यार, अभीचे खाना खा के निकले हों अउ देखे हों तो अब्बड़ कन भीड़ है। हाँ। मैं कि का के भीड़ है रे भैया? हाँ, हाँ। तो चलत हों यार, अभी खाना खा के निकले हों। ऐसे? ठीक है। हाँ। अउ देख, हाँ। मैं जइसने केहेंव ना, वइसनेच करबे। जान ला देखहूँ भैया। आदमी जान ला देखथे। हाँ, अउ दुरिहा दुरिहा म रहिबे। हाँ। तो बोजा के मरबे। ए। बाबू रे! ओए! ये कहाँ एती आके घूमत हस रे? मैं वो डहर खोजत हूँ। मोर दोस्त मिले खात रहिसे। तोर दोस्त? हाँ, दोस्त एक साथ पढ़े रहे। अरे, तो खाना वाना खा के जाबे नहीं कथे बेटा? नहीं खाओं कहिस। नहीं खाओं कहिस? ले मुलाकात हो गे, अच्छा है कहिस। अले तो चल बेटा। कहाँ? खोजत हे तोला। हटो। ओ! कहाँ लुका गे रहे गा? हैं? कहाँ लुका गे रहे? धुर्रा मा। चल गा। कहाँ जाबो? अरे घर डहर चल बेटा, हाँ। अंगना में चल गा। खुश रहो, खुश रहो। ये कोन हे गा? तोर सास हे, पाँव पर दे। तोर सास हे? मोर नहीं, तोर सास हे, तोर। तोर सास हे। मोर सास हे, मोर। मोर सास हे। पाँव पर दे। कइसे करथस गा? गोड़ ला कहाँ राखे हस ओ? अरे मोर इज्जत ला ले दिस। गोड़ ह नहीं दिखत हे ता। ये तो साड़ी ला टांग दे। ले भाई के नहीं लागे गा। पाँव परत हूँ। अरे खुशी रह, बने हस? हाँ, बने हों, तुमन बने हो? हाँ, बने हन, बने हन। अरे टूरा लबलबा नहीं चाटबे केहे ले अउ। दाई। आई? हमर ददा तोला पूछत रही। आई? मैं कब पूछे हों रे? देख, बने बने रहिबे। अब एके झन हे, मान लो जाए कमाई कुठाई नहीं करत रही। हाँ। अब मोर बेटी ला लेके जावत हस। हाँ। अच्छा से कमाबे कुठाबे, अच्छा से चलाबे बुलाबे ओला। हाँ। आई? हाँ, चलाहाँ। अउ लइका छुरहुर म मत रहिबे कहत हँव गा। हाँ, चलाहाँ ना वो। आई? चलाहाँ ना मैं। हाँ, मैं तो बचपन ले सीख गया हूँ। का? चल, काला बचपन ले सीखे हस? चलाए बर। चुप! ओइसने चलाए बर नहीं कहत हे बेटा। शुरू में तो दू दिन गिरे। काला? शुरू शुरू में दू दिन गिरे, तहाँ तो फिर हो गए। का में गिरे? रातू का? चलाए बर। मैं साइकिल के बात करत हूँ। तो काय चलाए बर हे? मोर बेटी ल चला बुला के लेबे कहत हूँ। ओह, तोर बेटी ल चलाहाँ। हाँ। पैडिल बंधाए हे। का में पैडिल बंधाही रे बैरी? चलाए बर हे वो। तोला चटर चटर झन करबे केहे हों का, तो घर में नहीं सुने हस? ले वो। तो पूछा ते तले नहीं पता जी। रेखा, ले गांठ, ये गेट वेट बांधा ना गांठ माठ। माला तो नहीं जाने का। बेटी अनुसुईया, एक बात तोला कहना चाहत हूँ बेटी। का बात हे बाबूजी? अच्छा, ध्यान से मोर बात ला सुन ले बेटी। देख, जान जान के मैं तोला देत हूँ बेटी, वहाँ, अउ ते भी जान के जात हस कि लड़का के दिमाग हर बहुत कमजोर हे। सियान मन कथें, अपन के पति हे परमेश्वर के। बेटी, वो लेढ़वा होय, कोंदवा होय, खोरवा होय, लरहा होय, कुछ भी होय बेटी, वो तोर बर भगवान हे, तोर बर परमेश्वर हे। अपन के पति ला भगवान के रूप में मानथे बेटी, उसने ओकर बात ला मान के ते चलबे, अउ कुछ भी वहाँ घट जाही, ते भाग के झन आबे बेटी। वहाँ तोला मैं देत हूँ, तोर एक मुठा माटी वहाँ पड़ना चाही, तोर हाड़ा वहाँ गड़ना चाही। ते चिंता झन कर बाबूजी, मैं ना वहाँ जाके सबला संभालहूँ अउ सब ठीक हो जाही बाबूजी। ठीक बेटी, बहुत बहुत धन्यवाद तोला। आज मोर सिर ल ते ऊपर करके राख दे बेटी। नोनी, चलो जयमाला आनो। बंधन, ए बंधन, बंधन, ए बंधन, ए बंधन, ये बंधन दिलों के बंधन, दिनों के नाते तय होते हैं अंबर से, धरती पे जुड़ जाते हैं। ये बंधन। नहीं भागे बेटा। होगे। ते कैसे भागत हस? तो का करबो? ये बेटा, बहुरिया ले लेके नहीं जान? वही ने पहुंचा दिही। ए, काकर संग में जाही? अच्छा, ते ले आनबे, मैं चलत। चुप! ए, क्या? तोर साथ में जाही। तैं पहुना हो गे बेटी, मोर घर ले आज सूना करके चल देबे का रे, मोर रानी बेटी। दादा, अब्बड़ रोत हे गा, चल जाही। त नी रोही बेटा, हर घर में दुख लगे रथे। तो उसने दुख दन में काबर लेबो गा? अरे मोर बर सगा हो गे बेटी, तैं पहुना हो गे वो। अरे तहूँ समझ, सियान हो के। चलो जल्दी निकालो, चलो। ऐ भांटो, आना गा, गठबंधन बांधबो। ऐसे किधर, ऐसे किधर ला रे? ऐसे सीधा ला रे, एती न किंदर देथे एती। ओती ला देख बेटा, ऐसे। ये दे भांटो, जन्मे जनम के गठबंधन बांध देथों। अरे नेंग ला देबे। जुग जुग जीबे। अमर रहिबे। दाई ददा के प्राण। गोड़ मा कांटा झन गड़े बेटी। सुखी रखे भगवान। मैं पहुना हो गे। आज ले हमर घर बेटी पहुना हो गे, पहुना हो गे। आज ले हमर घर बेटी पहुना हो गे। पहुना हो गे। आज ले हमर घर बेटी पहुना हो गे। पहुना हो गे। आज ले हमर घर बेटी पहुना हो गे। बेटी ससुराल मा जाके पतिव्रता बन जाबे ओ, सती सावित्री दमयंती का दुनिया ला तैं देखाबे ओ। जा बेटी ससुराल मा जाके पतिव्रता बन जाबे ओ, सती सावित्री दमयंती का दुनिया ला तैं देखाबे ओ। दाई ददा दुखिया रे बेटी, राखो चिन्हार वो ते पहुना हो गे। आज ले हमर बेटी पहुना हो गे। आज ले हमर घर बेटी पहुना हो गे। तैं पहुना होगे। आज ले हमन परदेसी पहुना होगे, तैं पहुना होगे। आज ले हमन परदेसी। ये भगवान, ये कइसे होगे? करम फाट गे रे, ये टूरा के देखे त मैं पागल होके मर जाहूं। ए, ओए! उठ! काबर ओला ओइसने बांधे होबे रे? त मोरेच ल बांधे। त तोर बिहाव होत हे कि मोर बिहाव होत हे बेटा? त तुमन बांधे रहो। ले। अरे, जेकर शादी होथे, तेकर ला गांठ बांधथे बेटा। अउ हमरो मन के ला बांध दे। चल। कौन रे? ए भांटो, तैं कइसे ओती ओती चल देथस गा? काय? चल आ त या। सीधा हो ना गा। चुपचाप खड़े रही। समधी महाराज। हाँ महाराज, बताओ महाराज। देखो, अब लइका ला हमन विदा कर देन, अतका में अब तोहर होगे। हाँ जी। लइका ओतका दिन ले पढ़त लिखत रहिस हे, खेल कूद के खात रहिस हे महाराज। हाँ जी, हाँ जी। कभू खाना नइ पकाइस हे, ना अपन हाथ में हेर के भी नइ खाय। ठीक हे महाराज, ठीक हे। तोला कुछ भी गलत हो जाए ओकर रांधे कूटे म, आप मन अपन के बेटी समझ के ओला क्षमा करिहो। नहीं लागे समधी। पढ़ा के अच्छा ढंग से दिहो। आप मन से 10 अंगरी के मोर बिनय हे। नहीं समधी। ए दादा। अइसे आप मन ला नीचा मत समझो। अच्छा तो। काय बेटा? खाना पीना बनाना नइ जाने कहत हे। नइ जाने बेटा। हाँ। तो 2-4 महीना सीखही तहाँ लेबो पाछू, चल। ए, यहाँ 4 महीना सीखही तेकर बाद में लेगबो। नइ जाने। अभी बराती आए हैं तो खाली हाथ जाबो। ए बेटा, हैं? घर में एला लेके सिखाही ने तोर माँ, जाने? हाँ। त अउ लेके जाबो। समधी? हाँ महाराज। आप मन अतना, आप मन के नीचा समझत हो आप मन ला, ये अच्छा नइ होय। आज से वो मोर बहुरिया नहीं, आज से मोर बेटी हरे। हैं? तो? तोर बेटी हे? अरे मोर बहुरिया नहीं, आज ले मोर बेटी हे। तोर बेटी हे? मैं एक ठन दुख नइ पान दूं। तो तोर बेटी हे? हाँ। त दूनों भाई बहिनी हन। करम फाट गे रे, ते का होथस रे दुश्मन? अगर तोर बेटी ला मैं बहिनी नइ कहूँ। नहीं रे बेटा। हाँ। जोन हर मानथे, हाँ। तेहर अपन के बहुरिया ला बेटी के समान मानथे बेटा। अब देख, घर में तो मोर बेटी नइ हे। अब आज के बाद जात हे तो ये हर मोर बहुरिया, ये हर मोर बेटी हे। जाने, उही ले कहत हूँ। बेटी अनुसुईया। हाँ दाई। देख, वहाँ जावत हस ससुरार म, इहाँ तो कहीं काम बुता ल सीखे नइ हस। ससुरार म जात हस, अपन सास ससुर, अपन दाई ददा सही मानबे, अपन ननंद देवर ल भाई बहिनी सही मानबे, पति ल भगवान सही मानबे, दूनों कुल के मर्यादा ल रख के चलबे, उही ह सती नारी कहलाथे बेटी। हव दाई, ते जइसे बोलत हस ना, मैं वइसे करूँ। अउ तुहर मन के सर ना कभू नीचा नइ होन दों दाई। हाँ बेटी। समधी महाराज। हाँ महाराज, बता। ए, ते चुप रह। बताओ महाराज। ते कइसे वही कहिथस गा? एकर बात में तुमन ध्यान नइ दो। तुमन तो जानत हो मोर बेटा थोड़ा से कम दिमाग वाला हे। अउ का बताऊँ आप मोर बेटी ह काम बुता ला ढंग से सीखे नइ हे, रांधे गढ़े ला। ठीक हे ना, कहीं बुता ल नइ जाने। तुमन सिखा पढ़ा के लिहाव। अब मोर बेटी ल मैं सोना समझ के देत हंव, वइसने सोना समझ के तुमन रखे हव। बिल्कुल महाराज, आप मन चिंता मत करो। आज के बाद वो मोर बेटी हे, मोर घर के संपत्ति हे, मोर घर के इज्जत हे वो। अउ 8 दिन के बाद मोर बेटी ल देखाय के नाम से, पियर धोवाय के नाम से लेके आहू। 8 दिन म गा। ए, 8 दिन में कहाँ सकबो? ए, का करबे त नइ सक? 8 दिन में सकबे? तो कतक दिन में आनबो? कतक दिन में लानबो? एक हफ्ता में। ले। अब 8 दिन अउ एक हफ्ता हर अलग-अलग हे। एके ठन हे बेटा। ले जाओ। ठीक हे, खुश रहो, खुश रहो। ले बेटा, चलो। ले महाराज, जोहार लो। सीताराम महाराज। अउ हमर मन के संग छोड़ौनी नइ देस गा? का छोड़ौनी? संग छोड़ौनी। संग छोड़ौनी? हाँ। त कोन छोड़त हे? या, हमन छोड़त हन ना हमर दीदी के संग ला। त तुम छोड़त हो, तुमन तो। हमन छोड़त हन? नहीं गा, त ते लेगत हस ना हमर दीदी ला। हाँ, त तुमन काबर छोड़त हो? तहू मन चलो ना। नहीं, जीजा मन के फर्ज बनथे, अपन मन के साली मन ला ना पैसा देथे। दिही, दिही। संग छोड़ौनी, गैट छोड़ौनी, गैट परौनी अउ लाली भाजी खवाहन तेकर। ए भाची हो, हाँ? कतका पैसा लागही बताओ? 5000। ए? 5000 का। तुमन तो तीन चार ठन शादी में चल दुहू, के घर ला बोर दुहू तुमन, सही लागत हे। ओकरे बाद तो आए हैं। या घर बोरे बर। वो दे, वो दे, देखो, हमर दीदी देत हे। ले, ए भाटो। ओ। ले, फोन पे कर देबे। हाँ। मोर नंबर में ना। हाँ। ले, ठीक हे। हाँ। एक नहीं, पैसा ना नगद देबो हमन। हाँ, दे। तोर बाबू अपने पैसा धरे भाटो। ए ले धरो, ए ले पैसा धरो। ले भाटो, जात हन। आबे भाटो। तो पैसा ला देना रे। ले बर आबे। बाबा दे बताई। भाटो ला देना। ए बेटा, चलो, घर। अच्छा, चल, चल, चल। चलो दाई, चलो, चल। घर चलो, चलो। चल। चल। ले चलो। बाबुल की दुआएं लेती जा। अगर पीछे में जावे तो। जा तुझको सुखी संसार। बाबुल की दुआएं लेती जा, तुझको सुखी संसार। लेकिन कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। ए बेटा, साथे साथ में जाथे गा, जल्दी चलो। थोड़ा से धुरिया, थोड़ा एक कन बाचे हे, एक कन चलो, ऐसे चलो, आगे चलो। ए, घर में हस वो? ए दे, इच बुता ए, कतको बेरा देखबे तेती तेती जाएच रथे। किरा तो भाई लइका लेके बराती गिसे, कतको बेरा आ सकथे कि के समझदारी कभू नहीं होई। अउ संग में खड़े रहबे तो का हो जाही रे? घर में आगे मैं का करी हूँ, मैं रहन दे। घर में आगे ने। ए उंडल के दाई। आथंव गा। कहाँ गे हस? आगे गा। तोला मालूम नहीं है, बराती धर के गे हन, कतको बेर आ जाही कि के। आई त मैं का जाना गा, मैं अउ लेट होही कि मैं ओती गे रहे हूँ। ओ जा, बहुरिया खड़े हे मुहाटी में, जा लेके आ। ले ठीक है। ए ले बेटी पानी। पाँव परत हूँ दाई। खुश रही। लिया घर। अउ इंदल कहाँ हे गा? कहाँ हे कि मोला पूछत हस? त तोला नहीं पूछों त कोन ला पूछों? कोई धार होही, जा देखबे, परेशान कर डारे हे मोला, जा। आ इंदल? ओए! अतका कहाँ हे दिहा रे? तो का करी हो? का करबे? हाँ? कइसे इसने गोठियात हस गा? हाँ, तो का करी हो? वो आन तो आन में। त आन दा रे, त का आऊ? त हाँ, अंति बुता हे तोर। हाँ, तो का करी हो? चला दिखार में रहिबे। मैं नहीं जाऊँ, मैं जहाँ जात हूँ। ये नहीं, नवा नवा रे बहू भासी लाने हस, ओ छोड़ के ते कहाँ जाबे? तो ओला कइसे धरे रही हो? ले, धरे रहबे। से टूरो। हाँ? हाँ रे, तो घर में नहीं रहस। घर ला नहीं खूंदे। है? घर छोड़ के नहीं जाएगा। हैं? घर छोड़ के नहीं जाए। घर ला छोड़ के नहीं जाए। नहीं जाए, चल। चल घर अंदर नहीं, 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 मैं नहीं जा, नहीं ये दरवाजा नहीं। खूंदे, हैं? दरवाजा भी खूंदे नहीं हो, कहाँ जाबे ते हाँ? हैं? तो गौना करा काने दरवाजा खूंदे लागथे। दरवाजा खूंदना जरूरी हे, जाने। ले, ले, ये देखा था, देख कबड्डी खेला थे। वैसे खूंदे पे कहा था? हाँ? धन घर अंदर जाबे कहाँ है तोला? घर दा? हाँ। तो का करे बा जहाँ? का करे बा जाबे? हाँ? दई। खाना बने। तै मोला बेइज्जती करवाबे रे, है? का बेइज्जती? है? का बेइज्जती? नहीं, ए पारा मोहल्ला के मन देखी, नवा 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 बहू रे नानी हे, ओकर संग म रहत नहीं, किंदरत हे, अंदर देखे तो मोला नहीं गोठियाही पारा हाँ, तो का करी हो वो? का करबे? हाँ। चल खाना बना, चल खाना था, चल, चल। खाना? हाँ। बन गे? बन गे। हाँ, देख। ते नहीं समझस। देख। ये हर हमर नाक ला गिराही, हमर नाक ला ये हर। हाँ, दे ना खाए बर दे। इच करा बैठा दे या। ये करा बैठ, ये करा। ले चल तहूँ बैठ गा। कैसे खाना खाबो? हाँ। खाबे? त खाहूँ नहीं तो कैसे तोर संग में महूँ भूख मरों? हाँ, ले बैठ जा। बराती गे हन, अतका मोर बेइज्जती करे हे तोर बेटा हर। अब ते जान अउ तोर बेटा जाने, मैं तोहन लन फन में नहीं रहूँ मैं। काय बेइज्जती करे हे? अरे बराती में का रकम नहीं करे हे, पूछ देख तोर बेटा ला। हाँ, काय करे हस? हैं? फेर ते लफड़ा करे हस, तो गिरे हे ता? हाँ तो। काय? का होगे? मोर मेछा में हंसिया दताही। मेछा में हंसिया दताही? हाँ, मेछा में हंसिया दतात रही। ओहो, तोर सारी मन ओसने जोंगथे बेटा, ओनो मन के नेंगे। ए, अब खपरा में खुजियात, कोठा में ओलिया हे कही। सफा पगला हो जाबे का रे? हाँ? ओहिना कही। तनी कही तोर सारी मने। हाँ, तो जा ना, आनबे खाए बर वो। हाँ, हो ना, ले बैठ गा। ले ठीक है, जा। कैसे खाए बर देबे तो? ऐसे किधर है? एतिया, हाँ? एतिया होकर। त एके में खाबो? एके में नहीं खान तो एक जगह नहीं खाबो। हाँ, तो एते मुँह करे हो, ते उधार कर। ले जा बेटी, खाना दे के फिर। हाँ। नहीं, नहीं, ऐसे, ऐसे, एती देख, एती। ले जा, खाना परोस देबे। ए दे स्वामी पानी। ए, स्वामी पानी कहा, जा। स्वामी पानी कहाथे। चुपचाप आन के मढ़ा देते। चल, मैं नहीं खाओ, भाग जा। या। ये बेटा। काय बेटा? जा, जा, जा। काय? बना तो कहाथे। खाए के बलाए के खाए बर दे तो तेल नहीं आने। त नहीं। ओहर लानही। त नहीं रे, नवा नहुरा के बहू रहत ले, मैं पानी नहा तोला। मैं दे देबे, मैं नहीं खाऊं। कैसे ते एकदम जोजो छो जाबे काका? हाँ, का जोजुआ खो जहाँ में है। वो दी ते नहीं खाऊं पानी में। चल हटा। हाँ, चल, मैं दूँ, चल, चल। दे देबे? हाँ, चल, मैं दूँ, चल। हाँ, ते आन। कतका सुंदर बहुरिया हर लान के दे देबे। हाँ, हो, मैं चिता, हाँ। तमाशा कर डारिस रे, घर के इज्जत ला पूरा माटी में मिला दिस हे। ए दाई। काए? अउ लहसुन के चटनी पीसे हस? बनाए हव गा, त जानत हस लहसुन के चटनी। हाँ, ओला जा, मैं खातो ते जानत हस, आन। ए दे ले जा बेटी, चल जानत हस, वैसने आदत के तेला, ले जा, दे के आबे। ठीक है दाई। हाँ। दाई, ए दाई। काय गा? ए बेटा, तो फेर बेटा, देखे। बेटा, मैं नहीं खाता। वो देख तोर बेटा ल संभाल। हाँ, आदमी ला धोखा दे दे के बला बला के ठग ठग के। वही तो भेजबे। फेर तोला काय होथे? वही तो भेजबे। त ओहा नहीं दिही त कोने दिही? वो नहीं दे, मैं नहीं खाऊं ओकर हाथ में नहीं खाऊं। त नहीं, तोला का हो जाथे? ओतका सुंदर मोर बेटी है, हैं? बहू बरोबर मस्त, कस सुंदर आहे मोर बेटी बरोबर है, त ओकर देह ला पानी नहीं पियत हस, खाना नहीं खात हस, तो कैसे ते मैं दिहों के बला के ले, ओला फेर कैसे भेजे? हैं? ए, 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 ती सुन, आज के दिन में तोर माँ हर दिही तो खाहूं कहत हस। हाँ? अउ काली तोर माँ मर जाही तो कैसे करबे रे? मैं हेर के खाहूं। ले, अब हेर के खाहूं। चल आती, बहुरिया दिही, चल खाबे, चल। का? कोन दिही? हाँ, चल, मैं दूंगा, चला, मैं दूं, चला। हाँ, चल दे। ले चल। ते देबे। अउ ओला मत भेज, ओला मत भेजबे, भेजबे त देखबे दे। हाँ हो, नहीं भेजा। नहीं भेजबे। ले जाओ, जल्दी लानो, भूख के मारे एकर सेती मैं मरत हूँ। तो ते खा ना। काला खाहूँ, दिही त इधर बेटी दे दे जा। तोर सेती सब होत हे। हाँ। हाँ, ते दे दे दाई। मैं वो खाबे नहीं करों मैं। मैं कह दे खाबे नहीं करों कहीं। ए दे स्वामी खाना। ए दे स्वामी खाना का, ए दे, दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे रे। ए दाई, ए दाई, मोर भेटू ला मत काट रे। का होगे? अरे छोड़ ना वो, छोड़ ना वो। ए दादा। बेटी नहीं छोड़बे, नहीं छोड़बे। ए दादा। ऐसे मोर से का गलती होगे स्वामी जी? का गलती होगे? तब को मैं पूरा मस्का दे दे। छोड़ ना रे, छोड़ ना रे। कैसे करे थस का? कहा थे लइका पोटारी पोटरा हो, ए बाबा। पोटारी पोटरा हो। ए, तोला कसो लागथे? लइका मन कैसे संतर का बे? ऐसने में हर मोला मार दी दादा। एहर मोला मारे बर ऐसे दादा। इसने कोनो ढेटू ला मसकी। तब तोला ही तो मारे। है? ओही ना ढेटू ला मसकी। ढेटू ला मसकत हे, धन कतका सुंदर काबर नहीं खात स्वामी, मोर देह भात ला काबर, मोर देह पानी ला काबर नहीं पता, उसने तो कहा थे। ए, उसने कहा था कि ढेटू ला मसके नहीं। ढेटू ला नहीं मसके गा आए थी। नहीं, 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 मैं नहीं खाऊं। ते तमाशा हा था तोर सही बेटा ला तो मर जाना चाहिए। हाँ, मर जाबो, जा, मर जाबो। हाँ, मरना चाहिए तोर सही बेटा। नहीं मरबो, हमन मरबो आज। मरबो करत हे। कैसे दे तो मोर मरे बर दे। घर के मान सम्मान इज्जत ला सब ला तो बोल डारिस। एक झन लइका दे काबर उसने कहा था गा? वो मरन दे, मरन दे। नहीं मरबो। एक झन लइका दे काबर इसने अलहन में सही गोठ गोठे। अरे मर जाही तो दूसरा जन्म कर। हाँ, मर जाबो, नहीं मर, हम मरबो। दे हाथ तो रची। जा देख भी कौन देख। बासी खा के मरियो मैं आज। आज मरिहों मैं, नी, मैं जीहों गा मरिहों। दाई जाना देखबे कइसे करत हे गा? ये झंझट ले मर जाही तो ए दाई, झन कर उसने रे। बाप हर मर जाही तो जीबे। ते जा देख, मरही तो दूसरा जनम करबो साले। हाँ, जा, हमने मरबो का? जाना वइसे नइ कहा, जाना देखबे का? हाँ, हाँ, मरबो आज दे। आई नहीं झन बेटा, झन बेटा। ओ, फांसी खा के मरबो, जा। आई झन का, नी मरबो का? इंदाई, ए का? ओए। कइसे करत हस? अभी कइसे बचात हस? हैं? त ये कइसे करत हस ते, हाँ? मरत हन, मरन दे। ये देख, तोर बेटा ला देख। मरत हों कहाथे, त इसने मरथे रे। गोड़ में फांसी ला लगा के मरथे। हैं? कि ढेठू में फांसी लगाथे? का में? ढेठू में। त हम जाने हन ढेठू में लगाबो, हमन ढेठू में लगाबो। चला दी। ए बेटा, तोला मरे बर नी कहंव बेटा, मोर एके ठन सोना बेटा। हाँ। लेकिन बहुरिया ला आने हन बेटा। अब तोर सास ससुर का कहिन हे, बढ़िया सुंदर से चलाबे कहिन हे बेटा। ए दाई। काय? हाँ तो। काय? मैं तोर बेटा होथों नी? होथस। मोला देखत हस? हाँ। ओला निकाल। ओला? हाँ। कइसे एकदम बइहा हो जाबे का रे? ओला निकाल। बहुरिया ला हमन काबर निकालबो? ओ नी रही, ओ रही त मैं नी रहूं घर में। काबर नी रहा? अब मैं नी रहूं, अब मैं रहिहूं त वो नी रहे। तैं मोर दिमाग खराब करथस बेटा, है? ओला नी निकाल। नहीं, ये बस्ती के मइनसे मन सुनही, है? जतका मोर संगवारी मन सुनही, त मोर बेइज्जती नहीं होई? ते निकालस? नहीं निकाला। मैं जात हूँ। कहाँ जाबे? हाँ? कहाँ जाबे? मैं नी रहूं घर में। ए, ते नी रबे त नी रबे, मोर बहुरिया ला मैं घर ले नी निकालों। हाँ, मैं नी रहूं, जात हूँ। वइसे नहीं कहे गा। हाँ? वइसे नहीं कहे। हाँ, तो ते निकाल। एक खड़े रही। कइसे करबो? हैं? अब का करबो, ये बात ला तो कहे, ढेठू के फांसी ला गोड़ में झन लगावो कहे तो बात ला सुने नहीं। ए यार, अइसने कहाथे, मैं अइसे कथों गा। कइसे? दू-चार महीना बर बाहर लेग जाथे ना, त ये सब ला भुला जाथे, तहाँ बहुरिया ला अपना लेथिस। एक घंटा संभाले नी सके हंव, अब बाहर एला शहर ला घुमाए लुहूं त मैं मरहूं के बांचहूं रे। त उच सुधा धरे रही कहि दे, घूमे जाही त सब चीज ला भुला जाही, तैं चिंता झन कर। हाँ। हाँ, आनंद कुमार, आनंद कुमार के तरफ से 100 रुपया पुरस्कार मिलते हैं। भगवान सदा सुखी रखे, सदा बढ़ती रहे, सदा भगवान छाया कर रहे। भगवान से हमर प्रार्थना है, भगवान ओकर जीवन लंबा रखे और सुमंगल रास्ता भगवान बनाए रखे। बोलो जीवन भक्ति की जय। जय हो। लेग जा ओला। तोर कहे के मतलब शहर नगर ला घुमाबे फिराबे त एको कन बुद्धि अकल होही कथा। हाँ हो, बुद्धि अकल आही। अउ तैं नी से कोई कर संग म रहिबे त। बने कहत हस। तानी डान के सब ला भुला देता, हाँ, बहुरिया ला अपनाही। ले ठीक हे, वो टूरा ला ते मनाबे जा, जाही तो ओला लेगहूं शहर ला घुमा के आनहूं। इंदर? हैं? अउ शहर जाबे का? शहर? हाँ, तोर बाबूजी करा। कोन शहर? शहर का, शहर कभू गे हस नहीं ना? नहीं। नहीं गे हस ना? नहीं। तो तोर बाबू संग शहर जाबे। शहर जाऊं? हाँ। रायपुर देखे हस? रायपुर शहर। नहीं देखे के। रायपुर नहीं देखे हस ना? नहीं। ये बेटा तोला रायपुर जाबो? रायपुर ला घुमा के हाँ, चल बेटा, चल काका। बेटा कथस रे। चल, चल बाबूजी, चल। ए बेटा। रायपुर जाहूं बाबूजी। तोला रायपुर के कोन्हा कोन्हा ला घुमाहूं। हाँ, मोला देखा के आनबे रायपुर। जाबो ना? हाँ, रायपुर चल जाबो बेटा। चल जाबो। ए दाई। काय? रातो हमर रायपुर जाबो तहाँ ते एके झन घर में रहे जाबे। मैं कइसे एके झन रहूं गा? बहुरिया नहीं रही गा? ए, वो काबर रही? तक हाँ? वो कहाँ जाही? वो रही। हाँ। घर में रही, घर में। ते एक बात हे। का बात हे? हम रायपुर जात हन, त मैं रायपुर ले फिरहूं ना, त 10,000 रुपया दिही। 10,000? 10,000 पैसा दिही तब घर में रही। त ओला नहीं कहते का, मैं अभी तोला धरा देतेंव, रा लाना था। ए, कहाँ ले लानबे? ये दे धरे, हमें 10,000 दे दे, वो दे। दे, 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 दे। ये दे। वो तो हमरे चे। तो काकर पैसा ला दिही? अपन दिही। ओ। अपन दिही? हाँ, ले ले, दे दिही, ले, दे दिही। दे दिही। ओकर मइके ले, हाँ, ले ले, ओकर मइके ले लान के दे दिही भाई। अब एक ठन हे। काय? एक ठन लइका। का कथस रे? लइका ला कहाँ ले पाही ओ, लइका ला दिही तोला? तोर दिमाग ह कहाँ हे? हैं? कइसे गोठियाथस गा? त कइसे नहीं गोठिया? लइका कहाँ ले पाही, लइका कहाँ लान के दिही? त सती अनसुईया तो नहीं दिही। हाँ, सती अनसुईया हे, तहाँ लइका ला पाही। हाँ, त मैं रायपुर ले आत हूँ, मैं रायपुर ले आत की 10,000 पैसा अउ एक ठन लइका राखे रही, तब घर में रही। अब कइसे करबो? अब कइसे करबे, देख ना। पैसा तो बना दे रहे हूँ। अब लोग लइका के चीज ला मैं कइसे कहूँ दई ओला? मोरो तो समझ नहीं आत हे, वो एकर देख, दिमाग के देखे मोर दिमाग बिगड़त हे। एक दिमाग लगात हंव। कैसे? है, अभी बर ओला कहि देत हंव। हाँ। अभी बर इसने कहि देत हंव, ले लइका ओला दिही कहिके, ओ डहन जाही, त लइका ये पैसा वैसा के सब सुध ला भुला देही गा, त चिंता झन कर। बने कहत हस। ठीक कहत हंव जा ना? वइसने बोल दे रे, अबे ठगबे जा। हाँ, ले, लइका ला दिही। दिही? हाँ, तो रात ले लइका अउ पैसा राखे रही। 10,000 पैसा। हाँ। अउ एक ठन लइका। ठीक हे। दिही तो? हाँ, ले कहि देत हंव। हाँ, त रही। हाँ। अउ नहीं दिही ना, तो निकाल देबे। हाँ, हो गा ले। हाँ, चल दादा, चल। चल बेटा, चल। चल। देख, सुरता करबे दाई। हाँ। चल शहर जाबो रे संगी। जय हो। गाँव ला छोड़ के शहर जाबो। चल शहर जाबो रे संगी। गाँव ला छोड़ के शहर जाबो। गाड़ी भर के चिखला रहिथे, रद्दा किचकिच लगथे। माड़ी ऊपर ले धोती उघारत अड़बड़ लाज लगथे। माड़ी ऊपर ले धोती उघारत अड़बड़ लाज लगथे। ए चिकन चिकन रेंगबो रे संगी, गाँव ला छोड़ के शहर जाबो, शहर जाबो रे संगी, गाँव ला छोड़ के शहर जाबो। ए बेटा, देखत हस, ए हर रायपुर शहर बेटा। ये रायपुर हे। कतका सुंदर देखत हस, रात ह घलो दिन हे अउ दिन ह घलो दिन हे। तो उहर का हे गा? ए मन देखत हस, हाँ। कतका सुंदर बल्ब ह जलत हे बेटा। का हे वो हा? अरे लाइन हे, लाइन। लाइन? हाँ बेटा। का लाइन? लाइन रे, लट्टू जलत हे, लट्टू। ओह, लड्डू जलत हे। लट्टू हे बेटा। तना तो ये कड़ाई के कुंवर हे, छू के देखों का? काला? बोला। ये लट्टू ला? हाँ। अरे खाए के लड्डू नहीं होय, एला छूबे, एक एक घाव करंट मारही तो खतम। त ये कौन गोल बाजार? अरे गोल बाजार बेटा, रायपुर शहर हे। तो रायपुर तो आ गेन। आ गेन बेटा। लेकिन रबो कहाँ? अरे रहे के तोला का चिंता हे रे? हैं? अरे यहाँ मोर एक झन संगवारी रथे, मोर बचपन के दोस्त रथे। दोस्त? तै जी। तोर? हाँ। हेबे? हाँ त। त वो हर किराए घर बनाए हे, किराए में मकान मन ला देथे। हाँ। त ओकर घर जाबो, चल। हाँ, चल। है ना? चल, चल। चल बेटा। चल, चल। हेलो। सेठ श्याम। हाँ, श्रीमान गणपत, ग्राम तिलाईपाली, गणपत की ओर से 200 रुपये सप्रेम भेंट हमर संस्था की ओर से। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। चौकोबार। अभी तो नहीं हो पाए। ए जी, ए दोस्त, अरे भाई। काय जी? या राम राम, राम राम। राम राम, राम राम। या नहीं पहचानत हस का मोला का? ओहो। अरे मैं पवन ह नहीं होथों। अच्छा पवन। तब? ओ बलांगेर के? तब बलांगेर वाला पवन नहीं होथों। ओहो। तोर भाई ला बने अच्छा जानथों जी। सेठ। हाँ जी। कमरा हे? कमरा? हाँ। हवे ना। हाँ, दू कमरा दव। दू कमरा दिहूँ। का करबे दू कमरा ला? ओढ़बो। का ला, कमरा ला ओढ़थे? ते नहीं ओढ़े। ते तो मांगत हे कमरा। अरे, ये गर्मी के दिन में कमरा मांग के ओढ़बे का, ठंडा में मरत हस। मतलब खोली? खोली घर रहे के गा? खोली हे सेठ? हाँ, हाँ, खोली हे। कमरा चाहिए ना? के कमरा? दो, दो। दो कमरा? हाँ। दो कमरा चाहिए? हाँ, कितना लगेगा? 1500-1500 लगही। हैं? 1500-1500, 15 दूनी 3000। 3000? हाँ। 3000 कथे गा? 3000 महीना में पटाए लागही। हाँ, एक महीना में 3000 लगही। एक बात करो ना। हाँ? 3500 देबो। बन जाही। 500 नहीं छोड़ाबे। देखा था, त ते 3000 में 500 छोड़ात हस। हाँ? बढ़िया तो कहत हे जी। 3500 हो गे ना रे बेटा, 500 बढ़ गे हस बेटा। 500 बढ़ गे? बढ़ गे, ज्यादा हो गे। अच्छा, 25। 25? 25 देबो। चल, कोई बात नहीं, ठीक है। हाँ, खोली नंबर? खोली नंबर 420, 421। 420, 421। हाँ, हाँ, दो कमरा लेना है ना? हाँ। ठीक है। ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक है। एडवांस के रूप में कुछ जमा करना पड़ेगा। हाँ, एडवांस के रूप में। हाँ, हाँ। पकड़ो। ओहो, ठीक। ये कतका है? 1000 वाला है का जी? 1000 वाला है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। ए बेटा, हैं? ए दहना, अब घर किराए कमरा तो मिल गे। मिल गे। लेकिन हाँ, दिव्यांशी गुड्डी के तरफ से ये 50 रुपया पुरस्कार दे हे। भगवान सदा सुखी रखे, सदा बढ़ती जाए, सदा भगवान छाया करे, जीवन भक्ति की जय। ए दे बेटा, हैं? अब घर किराए तो कर डरेन, हाँ। लेकिन कहाँ पैसा ल पटाबो? कुछु धंधा पानी करबो बेटा। तो धंधा? त? का धंधा करबो? अरे कहीं कहीं धंधा पानी करबो, दू चार पैसा होही त तो घर के मकान के पैसा पटाबो। त दू चार महीना रुके लागही। रुके लागही बेटा। हाँ, तो अब 4 महीना रुकबो। का धंधा करबो? एक ठन धंधा करतेन का जी? हाँ। कपड़ा धंधा करतेन का बेटा? कपड़ा? त? हाँ। वो गली गली, गौली गौली घलो घुमातेन, गंवई करतेन। हाँ, वो बेचाही। वो बेचाही बेटा। हाँ, चिट्ठी लिख। चिट्ठी लिख देन। हाँ बेटा, अइसे कर, तोर माँ बर चिट्ठी लिख कि बढ़िया सुघर से पहुँच गे हन कहिके। हाँ, हाँ, चिट्ठी लिख दे। लिख दे, लिख दे। वहू बिचारी घबरात होही, हाँ। शहर लगिन हे, का करत हे, कइसे करत हे तो कइसे लिखबो? मैं जइसने कहूँ तइसने लिखत जाबे। जिसने कबे तिसने? हाँ बेटा। हाँ, चल। हाँ मम्मी। हैं? मम्मी लिख ना का? मम्मी। हाँ मामी। अरे हाँ ला छोड़, मम्मी लिख। हाँ। मम्मी लिख ना का? कोन ला कहत हस? अरे। मम्मी। हम लोग कुशल पूर्वक से रायपुर पहुंच गए हैं। हम लोग कुशल पूर्वक से रायपुर पहुंच गए हैं। हमारे चिंता मत कीजिएगा। हमारे चिंता मत करना। और का बोलते हैं? अउ का बोलते हैं? ए, ओला ते काबर लिखत होबे? ओला काट दो। ओला काट दे, सुरता करत हों गा। हाँ, ओला काट दे, सुरता करत हों गा, इला लिखो। ओला काबर लिखत होबे? ओहू ला काटो। ओहू ला काट दे बेटा। केच केच काट देगा। घर किराए में घलो मिल गे हे लिख। हाँ, श्यामलाल सेठ के यहाँ घर किराए कमरा लेकर के हम लोग ठहरे हैं। ठहरे हैं। ठहरे हैं। अब सोच रहे हैं कि कपड़ा के धंधा करेंगे और करेंगे भी। हाँ, बढ़िया। माता जी, हमारे चिंता फिकर करते रहना। ए! मत करना, मत करना। मत करना लिख। मत करना। आप कुशल पूर्वक से तो हैं, हम भी कुशल पूर्वक से हैं। तो माता जी, श्रीमान माता जी, मैंने जो कह करके आया हूँ, ए! 10,000 पैसा, एक ठन लइका। ए! ओ लइका अउ 10,000 ला काबर उहाँ लिखत होबे? ए, नहीं भुला जाए। काला भुला जाही रे? भुला। एला एको कन भुलाही कहिके शहर ला लाने हो। 10,000। सुरता करके उहाँ लिखत हे। 10,000 पैसा एक ठन लइका राखे रही त घर में रही, अउ नी राखी ना तो घर से बाहर। अब ज्यादा क्या लिखूं, खुद तो समझदार नहीं हो। समझदार नहीं हो? समझदार हो। डाक में जा, छोड़ के आबे जा। पोस्टमैन जी, इसको भेज देना है, ठीक है? हाँ, क्या? अब चल बाजार दहन जाबो। पंडरी। हाँ। कपड़ा के ले बर। चल जाबो बेटा। पंडरी। पंडरी। हाँ। चल। चला। धीरे धीरे दिल में उतर जाए दिल, धीरे धीरे दिल में उतर जाए दिल, तनी मर जाए दिल, तनी जी लेबे रे, तनी मर जाए दिल। उतर जाए दिल, धीरे धीरे दिल में उतर जाए दिल, तनी जी लेबे रे, तनी मर जाए, तनी जी लेबे रे, तनी मर जाए दिल। ए, खाना बना दे रिया? खाना? हाँ। हाँ, खाना तो बन गे दाई। खाना बन गे ना, त मोर बर एक कन चाय बना दे बेटी। चाय? हाँ। खाना खाए टाइम चाय? हाँ, भात खाए के मन नइ लगत हे वो, कइसे अच्छा नइ लगत हे, त चाय पीहूँ कहाथों, चाय बना दे। चाय बस ल पीबे, भूखा रहिबे त तोर तबीयत खराब नइ होय दाई? नइ लगे बेटी, खाना खाए के एकदम मनेच नइ लगत हे, चाय एक कन बना दे। ले ठीक हे दाई, मैं अच्छा से ना इलायची लौंग डाल के बना देथों। हाँ। अजी भौजी। काय जी? ए दे तोर चिट्ठी आहे जी रायपुर ले। अई चिट्ठी आहे? हव। इच ला काली बहुरिया करा गोठियात रहेंव जी, कहे चिट्ठी नइ भेजत हे कहिके। अनसुईया। हाँ दाई। अई देख तो चिट्ठी आहे कहाथे बेटी। चिट्ठी आहे? हाँ। बाबूजी मन के हरे दाई। बाबूजी मन के हरे? हाँ। देखे, कालेच कहात रहेन, अउ आज मा आगे। त का लिखाय हे बेटी? एमा लिखाय हे, श्रीमान माता जी प्रणाम। हमन ना यहाँ अच्छा से पहुँच गे हन, अब हमन ना कुशल मंगल से रहू करके लिखे। अइसे का? हाँ। एमा श्यामलाल सेठ के यहाँ रुके हे रायपुर में। रुके हे? हाँ। खोली नंबर 420 अउ 21। अउ? एक ठो बात अउ लिखाय हे दाई। का लिखाय हे? 10,000 पइसा अउ एक ठन ते छोड़ बेटी। जानत तो हस, नानपन के वइसने जोजवा हे, लिख दिस होही। ते ओकर बात ला दिल में मत ले, ओहा ना अच्छा आदमी बेटी, तोला बढ़िया चला बुला के लेगही, तैं चिंता झन कर। ठीक हे दाई, पर एक ठो बात बोलना रहिस दाई। का बात दी? बहुत दिन होगे ना, पियर धोए के नेवांग भी नइ गे हंव, अउ ना माँ बाबूजी ला देखे के अब्बड़ याद आथे दाई माँ बाबूजी के। त ते जाबे, त मैं कइसे करहूँ? ले ना दाई, 2 दिन बोलत हंव, बस एक ही दिन रहि के आ जाहूँ दाई। आ जाबे जल्दी हे। ले ठीक हे, तोर कपड़ा पैकिंग वैकिंग कर ले, तहन चल दे, ठीक हे ना? ठीक हे। हाँ। वाह भगवान वाह, अइसे मैं तोर का चीज में कमी कर देंव भगवान, जेमा तैं मोला अतना बड़े सजा देत हस। जेकर साथ मैं हंसी खुशी से रहना चाहत रहेंव, जेकर साथ मैं जिंदगी बिताना चाहत रहेंव, ना तो मोर से बोलत हे, ना गोठियात हे, ना मोला देखत हे। का मैं माँ बाबूजी के बात ल मान के हाँ के गलती कर देंव? कोई जगह ले मैं 10,000 पइसा मांग के ओला दे दूँ, पर बच्चा कहाँ से दूँ भगवान? ये शरीर तोर देन हे ना, आज मैं तोला सौंपत हंव भगवान, मैं तोला सौंपत हंव। अरे, ए पगली, ते का करत हस? ते अपन जान देना चाहत हस? अइसे का बात होगे, ते अपन जान देना चाहत हस? ते छोड़ दीदी मोर रास्ता, मोर जिंदगी जिए से कोई मतलब नहीं हे दीदी। ते अइसे काबर बोलत हस? कुछ तो बात होही। देख दीदी। हाँ? ते भी तो एक नारी के जात हस। हाँ। नारी के दुख पीरा ला समझ सकत हस। ये ना, सबके एक ठन सपना रहिथे दीदी कि अपन ससुराल में जाए, अपन स्वामी संग सुख के जिंदगी बिताए। पर मोर माँ बाप ह मोला यहाँ भेज के गलती कर दिस कस लगथे दाई। त अइसे का बात होगे? मोला बोले हे, मोर पति मोर से देख के अच्छा से बात नइ करत हे, न मोर से बोलत हे, न मोर से गोठियात, न मोला देखत हे, न मोर दे एक लोटा पानी न नइ पियत हे बहिनी। त मैं कइसे ओकर संग जिंदगी बिताहूँ? अरे पगली, कुछ तो बात होही। ते अइसे काबर करत हस? ते अपन जान ला काबर देना चाहत रही? एक ठो बात अउ हे दीदी। का बात हे? 10,000 पइसा एक ठो लइका के हे दीदी। तहीं बता दीदी, 10,000 पइसा ला तो कोई कर ले मांग के लान लूँ, अउ लइका ला कहाँ से दूँ दीदी? अरे पगली, ते पइसा के बात करत हस ना, मैं तोला बताऊँ, ए संसार बहुत बड़े। एक बात हे, नारी के पीरा ला नारी मन समझथे, मैं समझथों तोर पीरा ला। मैं तोला ये बात बताथों, जहाँ जहाँ ओमन गे हे ना, ओकरे मन के पास में जा, अउ जे बात ला मैं तोला बताना चाहत हूँ, ओला ना अपन अचरा में गेंठ बांध के धर ले रबे। मैं तोला ये बात बतात हूँ। तोर बहुत बहुत धन्यवाद दीदी, ते आज आके मोर जान ला बचा दिस। ये तोर एहसान ला मैं कभू नहीं भूल सकूं दीदी। एक बात हे, नारी मन के 10 उंगली में 10 विद्या रथे, ये बात ला कभी मत भूलबे। अउ जे बात बोले हों, वो बात ला सोच समझ के चलबे बुलबे, अउ अपन ख्याल रखबे। ठीक है। ले मैं जात हूँ, अपन ख्याल रखबे। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे। राधा, राधा, मेरा काम होगे नहीं? हाँ, जल्दी पीने बता। सरदार। बोल राधा। आपने जैसा कहा था, मैंने वैसा किया है सरदार। ठीक है राधा। दोस्तों को जाके भड़का दिया, इतना भड़काया, इतना भड़काया सरदार कि इस लड़की को छोड़ के वो रायपुर चला गया है सरदार। बहुत खूब। और दूसरी खुशखबरी और सरदार। बता। जब इसे सुनोगे तो आप खुश हो जाओगे सरदार। बता। बोल, क्या खुशखबरी लेके आया है तू? सरदार। लेकिन उस लड़की के विषय में होना चाहिए। हाँ सरदार, वो लड़की अकेली पड़ गई और वो निराश होकर जंगल की ओर गई है सरदार। जंगल की ओर? हाँ सरदार। भाई, कहीं वो साली मरने तो नहीं गई? सरदार, अब मैं नहीं जानता। नहीं राधा, नहीं, मैं उसे मरने नहीं दूंगा। मैं यमराज से लड़ जाऊंगा, लेकिन हर किसी भी हालत में मुझे वो लड़की चाहिए। सरदार, अब मैं ये नहीं जानता कि वो मरने गई है कि क्या, लेकिन मैं देखा रो रही थी, बिलख रही थी बेचारी। तो चल राधा, उसे जंगल में ही अटक करेंगे और वहां से ही उठा के लाएंगे। आओ। सरदार, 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 आपको हर समय जल्दी रहता है। हाँ साहब, हाँ, मुझे जल्दबाजी से ही अच्छी लगती है। सरदार, शायद आप भूल रहे हो, हमारा एक सपना था बरसों से, जिसका हमें इंतजार था, वो घड़ी आ चुकी है सरदार। अरे सरदार। कौन सी बात कर रहा तू? आज अपना माल आने वाला है सरदार। अय्या! इस माल के लिए कितने साल इंतजार किया है सरदार। राधा, इसे कहते हैं भगवान जिसे देता है छप्पड़ फाड़ के देता है। हाँ सरदार। एक तरफ तेरी भाभी आएगी और दूसरे तरफ करोड़ों का जायदाद। राधा। सरदार। तो चल राधा, जल्दी जाएंगे। नहीं, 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 तू एक काम कर, तू वहां रुक जा और जैसे ही माल आएगा उसे गोडाउन में भर देना। हाँ सरदार। उस लड़की के लिए मैं अकेला ही काफी हूँ। राधा। सरदार। लोहा गरम है। मारो हथौड़ा। अय्या! अर्जुन। बेटा, अब कपड़ा तो बिसा के ले आनेन। ले आनेन। अब इसने धर के सोझे घूमत रहबो तो कोन बिसाही? तो कैसे करबो? अरे गली गली में जाके चिल्लाबो त तो बनही बेटा। हाँ, मैं जैसे चिल्ला जाहूँ तैसने तहूँ चिल्लाबे। हाँ। है ना? हाँ। ले, त शुरू हो गे। हाँ। ये गली चिल्ला चिल्ला चलबो। हाँ। ले कपड़ा ले, कपड़ा ले। ले लफड़ा ले, लफड़ा ले। ए लफड़ा। लफड़ा नहीं कहे रे, कपड़ा ले कथे। ओ, कपड़ा, कपड़ा ले। ले चिल्लाहूँ के ले चिल्लाबे। हाँ। ले कपड़ा लत्ता ले। ले लफड़ा कत्ता ले। का ले? लफड़ा, कपड़ा, कपड़ा लत्ता ले। कपड़ा लत्ता कबे बेटा? सस्ता भाव में ले। हाँ, सस्ता भाव में ले। हाँ, सस्ता भाव में ले, 50,000 में 1 मीटर ले। 50,000 में 1 मीटर? हाँ। कोन बिसाही रे? तो कतक हो? अरे बेटा, फबे के लई गोठियाबे। हाँ, सस्ता भाव। सस्ता हिसाब में। हाँ। सस्ता सुंदर कपड़ा ले। सस्ता सुंदर कपड़ा ले। ले छेरी कान के ले। ए। ले चादर ले, चादर ले। ले गोदरी ले। कहाँ, ए, गोदरी कहाँ धरे हस रे? 100 रुपया में 10 मीटर ले। कतका? 100 रुपया में 10 मीटर देबे तो काला हमन पाबो रे? तो कतक सस्ता कहो? सस्ता नहीं बेटा। हाँ। 100 रुपया में 1 मीटर देबे। हाँ, 100 रुपया में 1 मीटर ले। ले, कपड़ा ले, कपड़ा ले। कोनो तो नहीं लेत हे। ए बेटा, हैं? कैसे करबो रे? इसने रेंग रेंग के, घूम घूम के, बुल बुल के तो मर जाबो। दुकान लगाओ। एक जगह दुकान ला लगाथन चौक में। हाँ, चल, इस चौक में लगा। एमे लगा बेटा। ले कपड़ा ले, कपड़ा ले। ले लफड़ा कत्ता ले। चुप, कपड़ा लत्ता ले। ले साड़ी ले, साड़ी ले। अउ एमन में दिखावा बर दू चार ठन टांगथों बेटा। पसिया के साड़ी। ए, कते पसिया के साड़ी ले कैसे? ए, साड़ी ले, बिलाई ले। बिलाई नहीं रे, ब्लाउज। हाँ, ब्लाउज ले, चादर ले, गोदरी ले। गोदरी नहीं है रे बेटा, चद्दर है, ऊपर डसना है, साड़ी है, ब्लाउज है। हाँ, ऊपर डसना है, ओढ़ना है। ए, कते है तरी में ओढ़थे रे? ले कपड़ा ले, कपड़ा ले। ए बेटा, यहाँ बैठन। हाँ। ग्राहक मन है, इज्जत से बात करबे। ग्राहक मन। हौ। हाँ। ले कपड़ा ले, कपड़ा ले, लफड़ा कत्ता ले। ले कपड़ा ले। ए अर्जुन। अर्जुन। ए, कपड़ा ले। ले कपड़ा, ले कपड़ा। आ मोर संग नाच राजा झूम झूम के, दे दे निशानी मोला घूम घूम के, आ मोर संग नाच राजा झूम झूम के। ए संगी रे, आज मोर बने मतवारी, संगी रे, आज मोर बने मतवारी। ए, कपड़ा ले। ग्राहक आगे। ए बेटा, ग्राहक आगे, हिसाब से बातचीत करना है। हाँ, हिसाब से बातचीत करना है। हे, क्या लेना है? कपड़ा दिखाओ ना। कपड़ा दिखाए? हाँ। दिखा कपड़ा का। ए बेटा, कपड़ा ले लेके दिखा सब झन ला। हैं? पूछो ना, बाबू से पूछो। क्या पूछो? कपड़ा लगाओ, कपड़ा ले, क्या लेना है, इसका बात करो ना यार। क्या क्या लेना है? साड़ी दिखाओ, साड़ी। आपको। साड़ी? वो जानता, उधर जा, बात कर उधर, बात करो। पहले कपड़ा दिखाओ, बाबूजी, बात करो, बाबूजी, बात करो। साड़ी दिखाओ ना। अच्छा, क्या क्या लेना है, हमको बताओ ना भाई। साड़ी। मेरे को लोअर लेना है, लोअर। क्या लोअर? हाँ। अरे, इधर आओ। आप देखो, नया ग्राहक बन के हमारे लिए आए हैं। आप जैसे कहोगे वैसे हम देंगे भाई। कहाँ? ओ, लाओ ना, जल्दी दिखाओ, दिखाओ। कहाँ रहते हो? जेवरा। जेवरा में? हाँ। बढ़िया हो। कपड़ा लोगे? हाँ, कपड़ा लूंगी। क्या कपड़ा? साड़ी। साड़ी? क्या कर रहा है लौका? साड़ी? हाँ। क्या कर रहा है, देखो तो। कितना वाला साड़ी लोगे? कितना वाला? हाँ। वही 2000 तक। 2000 का? हाँ। हाँ, ठीक है, मिल जाएगा। ठीक है ना? फिर क्या बोला, क्या बात हो रहा है उधर? हैं? क्या हो रहा है? इधर पूछ रहा हूँ जी, उधर बात करो ना जी। तो इधर तो बात कर रहा हूँ, फिर उधर लेके क्यों जा रहे हो? यहाँ बात करो ना। जेवरा में रहते हो? हाँ, जेवरा में। तुम्हारा गाँव यहाँ बात करो, चलो। कितना बड़ा गांव है? बहुत बड़ा गाँव है। हम देखो आपका नौकर को। कपड़ा लेके जाएंगे तो धंधा चलेगा? कुछ नहीं होगा भाई। बहुत चलेगा धंधा। चलेगा। हाँ। अरे बाबू रे, ओए! कहाँ घुमाथस? ए, तू बात बेच लागत है। ए, हर ओती तेती घुमाथस, एकरा दुकान छोड़ दे रे बे। का करे ओती गे हस रे? ओ कपड़ा लूहूँ कहत रहिस। कपड़ा लूहूँ कहत हे, धुरिया में लेके पूछबे। हाँ, साड़ी। देखा, देखा, कपड़ा में देखा। लो साड़ी। ये साड़ी नहीं है जी, ये दुपट्टा है, साड़ी दिखाओ ना। साड़ी कहाँ है? हाँ, ये साड़ी। अरे साड़ी दिखा बेटा, साड़ी। ये दे साड़ी। हाँ, ये वाली। ठीक है? ठीक है। क्या लोगे? लहंगा दिखाओ, लहंगा। लहंगा? हाँ। हाँ, ये दे है, लो। अरे, दिमाग खराब हो गया क्या तुम्हारा? ये क्या है? क्या है? ऐसे आदमी को क्यों रखे हो आप? अरे, अरे, छोड़ो। अरे, कहाँ है लहंगा? अरे, नया नया अभी है बेचारा, इसलिए। अरे, ए बेटा, लहंगा दिखाओ, लहंगा दिखाओ। देखो ये, अरे, इतना सारा कपड़ा है बेटा, दिखाओ। ये है लहंगा। दे दो, दे दो। लो। ठीक है, ये है ना? हाँ। क्या लेना है? Lower, lower, lower. हाँ? लोअर दिखाओ। लोअर कहाँ है? देख बेटा, देख, देख, सबको देख, तरीका से दे सबको। ये लोअर लो। ये क्या लोअर दे रहे हो कि शाल दे रहे हो? ये क्या चीज है? क्या है? अच्छा से दिखाओ ना यार। कपड़ा भी दिखाने नहीं आता है ये आपको। शाल, अरे बेटा, लोअर दिखा रे। तो कते हर काय चलते ते ना जी? ते हर बैठा रहे, मैं हर दूहूँ। हाँ, ये दे लोअर। आओ, ये ठीक है। ठीक है। आओ। अब इसके साथ आए हो? हाँ, साथ आए ना। अच्छा, आप भी कुछ लोगे कि नहीं? वो क्या है? हैं? ये दुपट्टा है। हाँ, दो ना, दो ना। तुम लड़की हो क्या? लड़की नहीं हूँ। हाँ, तो दुपट्टा क्यों मांग रहे हो? दो ना, कुछ नहीं तो क्या कर, कुछ है क्या मेरे लिए? कुछ? हाँ, कुछ लाया हो? क्या सब कपड़ा लाए हैं? तो दो ना। दोना कहाँ लाए हैं? अरे। दोना कहा था, मैं दोना लाया हूँ, कपड़ा लाया हूँ। अरे, दोना नहीं रे, दोना कहा था। इधर आओ, इधर। ये कितने का है? ए, कितने का है? वो वाला? हाँ। वो वाला 2500 का है। 2500। 2500? 2500। कितना पैसा पकड़े हो? मैं तो 500 पकड़ के आई। 500? हाँ। ठीक है, 500 दे देना। अब बाकी 1000 रुपये बाद में दूंगी बोलना है। हाँ। हाँ, होगा तो देना, नहीं तो कभी मत देना। हाँ, बन जाएगा। ये साड़ी? ये 3000 का है बेटा। 3000। बाप रे, इतना महंगा जी। है, तुम्हारा हाथ बहुत बढ़िया लगता है ये। ए! बहुत महंगा बता रहे हैं। ए! इधर आओ ना, इधर। कितना पकड़े हो? 200। 200? हाँ। हाँ, ठीक है, 200 दे देना। हाँ। जितना पकड़े उतना ही दे देना। ठीक है। अब बाबूजी बोले तो और पैसा कैसा करोगे? तो बाद में दूंगी बोलना। नौकर कैसा रखे हो यार, आप तो। ए, देखो तो। दुकान ला छोड़ के फेर एती ओती काबर होथस रे? वाह, कीमत भाव बतात हों गा। वो 3000, वो 2500। 2500। और लेकिन उधारी चलेगा? का उधारी? 1 रुपया उधारी नहीं। ए, उधारी जब धंधा चलही। ए टुरा, ते का होत हस रे? उधारी देबे त फेर आही, कम में देथे कहिके। ओहो, माने ग्राहक ला बना के रखबो कथे। फंसाए बर ते जानस नहीं का, चुपे रह। सुन तो, हैं? 3 तारीख कब दिही तेला क्लियर पूछबे तब बनही। ओ, मैं लिखियो। ए। कितना है? ये वाला? हाँ। ए, 1000 का है। 1000। कितना दोगे? 300 रुपए देंगे इसको। 1000 बोलता है, 300 बोलते हो। फिर देंगे ना बाद में। बाद में दोगे? हाँ। हाँ, बाद में देना। भाई, तुम तो पूरा पटाते हो। हाँ, मेरा पूरा है ना। पूरा है? हाँ। हाँ, ठीक है। तो बाकी उधारी रहता है ना? हाँ। नोट कर रहा हूँ, नोट। सब लिख चल। नाम बता। सुशील साव। हैं? सुशील साव। सुशील, सुशील साव। पत्नी के नाम? अरे, अभी शादी नहीं हुआ, कहाँ से होगा पत्नी? ओ, शादी नहीं? ओहो, पत्नी के नाम नहीं, शादी नहीं। आवाज पहले लो। हाँ, तो पत्नी नहीं है। अरे फिर? हाँ, कितना बचा? अरे, क्या क्या लिख रहे हो? कितना बचा पैसा? 700 बचा। 700 और 3000, 3000 नहीं, 300। फिर? जमा। ठीक है। उल्टा पुल्टा बोल रहे हो खाली। तुम्हारे नाम? मेरा नाम नव्या। नो बिहा? अरे! नो बिहा? नाम नव्या। नाम नव्या? नव्या। ओहो, नाम नव्या। गांव? जेवरा। जेवरा। पति के नाम? अरे! कैसा आदमी है यार? दुगोड़िया है यार। अरे, अभी इसका शादी नहीं हुआ। कैसे कर रहे हो? देखो थोड़ा नौकर को समझाओ। तो पति किधर से आएगा? अच्छा, शादी नहीं हुआ है तो पति कहाँ से आएगा? अरे, अरे, कैसा कैसा लिख रहे हो? साफ साफ लिखो ना। हाँ, साफ साफ लिखता हूँ मैं, बिच्छी थोड़े लिखता हूँ यार। अरे। तुम्हारे नाम? रेखा। हैं? रेखा। रेखा? हाँ। इसीलिए तो मैं तेरे को देखा। हाँ, वो देखी थे। देखा। नाम रेखा? हाँ। रेखा। और गांव? जेवरा। जेवरा। और बच्चा कितना है? अरे, क्या क्या बोलो, शादी नहीं हुआ, बच्चा कहाँ से आएगा? ओ, बच्चा नहीं है। अभी इसका शादी नहीं हुआ है, तो बच्चा किधर से आएगा? ओ, शादी नहीं हुआ तो बच्चा किधर से? उसको छोड़ दूँ? ठीक है, तो ठीक है, आपके गांव जाएंगे तो धंधा चलेगा? बहुत चले। बहुत बढ़ेगा। ले, ठीक है, हम लोग जा रहे हैं घर। एक बात करो। क्या है? नंबर दो ना। नंबर भी बताना पड़ेगा? हाँ, नंबर बताना पड़ेगा। 98। 98। 98। 98। डौकी कहिबे त तो जानबे। ऐसा नंबर है? ऐसा नंबर है जी। अच्छा, 9898, डौका कहिबे त तो जान। ए! हैं? कैसा? अरे, नंबर भी लिख रहा हूँ यार। क्या नंबर लिख रहा है? हाँ? ऐसा नंबर होता है? और? 9898, डौका कहिबे त, या डौका बुलवाने के लिए आए हो? अरे दादा, नंबर दे रहा है तो क्या करूं? वैसा नंबर थोड़ा रहता है जी। हाँ, वैसा नंबर थोड़ी रहता है जी। लिख दिया, चलो, ठीक है, ठीक है, चलो। ले, ठीक है ना? अब कब पैसा, कौन तारीख के दोगे? पैसा? हाँ। आज कितना तारीख है? आज कितना तारीख है? आज? हाँ। आज 14 तारीख है। 14? 14 ना? हाँ, 13 को दे देना। नहीं। हाँ? 13 अब कहाँ आएगा यार, अगला महीना आएगा। ओहो। हाँ। 30 तारीख के। तो उसी को तो बोल रहा हूँ। आप तो मत देना बोल रहे हो। हाँ। अरे, लिख रहा हूँ, देना मत। ठीक है, लिख देना, ठीक है। हाँ, ठीक है। अरे, नौकर को बुलाओ आपके गांव जाएंगे तो क्या क्या बात कर रहे हैं खाली? हाँ, ठीक है। अरे, कतका जहां ले लिखबे रे? हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया। ऐसे ते तो हो गया का? हो गया ना? हाँ, हो, चल, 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 बंद कर।